माटी हागत हे हो। ऐ कसना हागत हे जी। सुक्खा हे कि ढिरहा हे गा? भैया महू देखिहां, कसना हागथे तेला। घुट्टो। कइसे बेटा, शादी म पौवा पानी के व्यवस्था हावय कि नहीं बे? हाँ? अबे हावय न बे, का पीबे तेला बता, देसी मउहा, इंग्लिश चेपटी, सब व्यवस्था हे। तैं बता तो रे भाई। ए दे गा, एला कथे मान गुन करई अउ व्यवहार। बरात जाए बर कोन से गाड़ी बुक करे हबे? हाँ? बरात जाए बर हमर सियान ह लुक्कू गाड़ी के व्यवस्था करे हे भाई। कोई टेंशन नहीं है, आराम से जाना है और आराम से आना है, कोई जल्दबाजी नहीं है, ठीक है? भाग सारा, लुक्कू गाड़ी म कहूँ बरात जाथे बे? भौजी घर जावत ले तो भौजी ला आने कहूँ धर के भाग जही, तैं का करबे फुसका? बस ट्रैक्टर ला बुक करे रहते बाबू, त फट ले आतेन अउ फट ले जातेन गा। एको साल म तुंहर ससुराल पहुंचबो धन नी, ते टेंशन होगे सारा ह। अबे तुमन बरात जहा धन नी तेला बतावा, मोर दिमाग झन खावा। देख भाई, मोर तो कहना साफ हे, बरात म गुदुम बाजा अउ पिए बर मउहा के दारू होना चाहिए, तभे हमन नाचबो, फिर नहीं नाचन। अब तोर का कहना हे तेला तैं बता। ठीक कहना हे भाई। सही बात हे भैया, पहली तो दारू के व्यवस्था होना चाहिए, काबर कि दारू पिए बगैर गोड़ तो उठबे नहीं करे नाचे बर। चुप बे सारा, सबके व्यवस्था हे। आज शाम के चुरमाटी में आबे, त पीबे अउ नाचबे, ठीक हे? रो झन। देख भाई, हमन चुलमाटी म भी आबो अउ तोर बरात म भी जाबो, लेकिन हमर पसंद के गीत बजना चाहिए, तेला हमन जानथन। काय काय गाना म नाचिहा, तेकर नाम पहली ले बता देवा, मैं डीजे मास्टर ला बोल दे रही हूँ, ठीक है? पहला। दूसरा गीत। ले त फिर, अब रात के मिलबो चुलमाटी म। आ गया बेटा हो, बैठा आवा। बस बाजा चालू होने वाला हे, तेकर तुमन नाचिहा। लेवा त अब मैं जावत हँव, ठीक हे? दारू अउ बाँचे हे त दे न यार, पिए के मन करत हे, तेकर ले नाचबो फिर। अउ कतका दारू पिहा बे? साला हो, पी पी के अपन पेंट म हाग डारिहा, तभो ले तुमन के पिए के शौक नी बुताय बे। ए डीजे मास्टर, चल अब हमन के गाना बजा, तेकर ले नाचबो हमन, समझ गे हस ना? ठीक हे, लेवा त नाचा अब। नाचन दे ना भैया, का होथे? चुलमाटी कोड़त हे का यार? त रात बिकाल के काय गड्ढा कोड़े आही बे? चुलमाटी हागत हे हो। ऐ कसना हागत हे जी। सुक्खा हे कि ढिरहा हे गा? भैया महू देखिहां, कसना हागथे तेला। घुट्टो। कोन हे रे, उसने कही तेहा? भइगे काकी, आज मोर यार के शादी हे, कल देखबो चुलमाटी म कोन हे तेला, ठीक हे? उठ बे सारा, कल हरदियाही म भी नाचना हे, ज्यादा पी डारे हस तैं। संगवारी हो, मिलबो हमन के अगली वीडियो म, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।